संगवारी हो, रिपोर्ट दिखा दिए हूँ मैं डॉक्टर ला। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सिटी ब्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज फर्स्ट टाइम मैं हा हॉस्पिटल वाला ब्लॉग बनात हों और अभी मैं जात हों संगवारी हो हॉस्पिटल विजिट के लिए। पति देव यहीं पे छोड़ के गइस हवे। अब अंदर मोला अकेले जाना है। वैसे पहले भी आ गे हों मैं हा, तो मोर आज संगवारी हो ग्रोथ स्कैन हवे, है ना, 8 मंथ आज मोला कंप्लीट होइस, सातवां मंथ हा, नौवां लगिस हे, तो आज मोर ग्रोथ स्कैन होही संगवारी हो। डर भी लगत हे और खुश भी हों, एक्साइटेड भी हों, है ना, देखे बर, जाने बर। और थोड़ा अंदर से डर भी लगत संगवारी हो कि का रिजल्ट आही करके। चलो फिर देखथन, स्कैन के बाद पता चलही, है ना, का होथे तेला। तो अंदर हॉस्पिटल में तो उतना अच्छे से मैं वीडियो नहीं बना पाऊँ संगवारी हो, थोड़ा बहुत क्लिप बना पाऊँ ना, ओला डालहूँ मैं हा, ठीक है। तो चलो फिर बने रहो अपन कंटिन्यू ब्लॉग में। मैं बस पहुँचने ही वाली हूँ संगवारी हो। संगवारी हो, मैं ना हॉस्पिटल से वापस आ गे हों। पैदल ही आए हों वहाँ से और यहाँ पे आके बैठे हों अभी जस्ट हमर एरिया से बाहर, कॉलोनी से। और संगवारी हो, रिजल्ट सही आइस हवे, मतलब ऑल ओके बोलिस हे, सब चीज़ ठीक है संगवारी हो, है ना। जो भी स्कैन होइस ना, हमारी रिपोर्ट सब कुछ नॉर्मल है, सही है। तो अब मोला बहुत अच्छा लगत हे, राहत मिलिस हे थोड़ा सा। अभी संगवारी हो, पति देव ला कॉल करे रहे हों तो वो भी बिजी हवे थोड़ा सा, ऑफिस टाइम है ना, तो आ नहीं पाइस हवे। तो आ गे हों मैं हा, वैसे एकदम पास में ही है हमर रूम से ना, हॉस्पिटल ज़्यादा दूर नहीं है, 100-200 मीटर की कुछ दूरी है। तो मैं आ गे हों संगवारी हो, पता नहीं चलिस हवे। और अभी थोड़ा सा बैठे हों यहाँ पे, पानी वानी पीहूँ करके। 5 मिनट रेस्ट करे हों तो अच्छा लगिस संगवारी हो। धूप ना, मतलब सुबह के टाइम में फिर भी धूप लगत हवे यहाँ पे, गर्मी लगत हवे। तो अभी जात हों मैं हा हमर रूम में, ओकर बाद आप मन से मिलत हों, बात करत हों, ठीक है। संगवारी हो, मैं पहुँच गई हूँ घर। एकदम थकावट लग गे। वैसे मौसम अच्छा रहिथे ना तो नहीं लगे, इतना पास में ही है संगवारी हो, उतना तो हमन डेली तीन चार राउंड लगा देथन वॉकिंग करके, ये पास में ही है। लेकिन ये ना धूप की वजह से थोड़ा सा वो लगिस हे, गर्मी लगिस हे। बाकी पहुँच गया हूँ घर और अब थोड़ा रिलैक्स फील होवत संगवारी हो, काबर कि ना जब तक स्कैन नहीं होए रहे ना तब तक थोड़ा सा डर लगत रहिथे कि का होने वाला है, ऐसे करके। घर से निकलथों तो डरे डरे, 5 मंथ के भी जब होइस हे तब भी मैं हा एकदम थोड़ा डरे रहे हों का होही करके। ओकर से पहले वाला में भी डर लगत रहिस हे। और ये फाइनली लास्ट स्कैन हरे, एकर बाद और होही तो बाद में होही, 9 मतलब लास्ट लास्ट में होही 9 के। और ये वाला फाइनल हो गे संगवारी हो, ग्रोथ स्कैन हा, और सब कुछ ठीक भी है। कोन कोन ला इसने मोर जइसे डर लगथे संगवारी हो अल्ट्रासाउंड कराए से पहले, कमेंट करके बताओ। मोला तो थोड़ा मतलब एक्साइटमेंट भी रहिथे देखे के, जाने के, और थोड़ा सा डर भी लगत रहिथे अंदर ही अंदर कि का होने वाला है ऐसे करके। तो फाइनली पहुँच गया मैं संगवारी हो घर। अब अच्छा लगिस थोड़ा सा। संगवारी हो, पहले भी मैं हॉस्पिटल जात रहेंव ना, सोचों व्लॉग बनाओं का करके, बट मतलब मोर मन ही नहीं लगत रहिस हे व्लॉग वॉग बनाए के हॉस्पिटल वाला। देखे हो आप मन, एक भी व्लॉग नहीं डाले हों मैं हॉस्पिटल विजिट के। तो ये लास्ट फाइनल हरे करके मैं बना ले हों संगवारी हो। अभी पति देव बोलिस हे कि व्लॉग बना लेबे ऐसे करके, तो बनाए हों। और हॉस्पिटल में संगवारी हो, खास करके प्राइवेट में तो चल जाथे, यहाँ पे ना जो आर्मी वाला हॉस्पिटल है यहाँ पे अलाउ नहीं रहे ऐसे कुछ भी कैप्चर करना या सोशल मीडिया में डालना, है ना, मतलब ये पूरे एरिया में ही अलाउ नहीं रहे। बाकी हमन अपन सेफ्टी के हिसाब से देख के हर चीज़ ला नहीं दिखान ना, हमन भी कुछ कुछ चीज़ ला जो दिखाए के लायक रहिथे, कॉमन चीज़ रहिथे, ओला ही दिखाथन, बाकी हर चीज़ ला नहीं दिखान। आप मन देखे ही हो मोर व्लॉग में, मैं हर चीज़ ला नहीं दिखाऊँ, है ना। कुछ भी यहाँ पे फंक्शन वंक्शन भी होते थे, कुछ भी चीज़ ला मैं नहीं डालूँ, बहुत कम ही डालता हूँ, अपन पर्सनल ज़्यादा डालता हूँ मैं। हाँ, तो वैसे ही हॉस्पिटल शादी होथे संगवारी, वहाँ पे भी नहीं ले सकन ज़्यादा। तो मैं हा थोड़ा सा ऐसे ही चुपके से क्लिप बनाए हूँ, वो भी मतलब ऐसे कुछ इलीगल नहीं है, तो बनाए हूँ संगवारी हो, तो ओला डाले हूँ, देखे हो आप मन। और संगवारी हो, अब घर पहुँच गयो ना, तो अब मोला नहाए के मन लगत हे, अभी तक पसीना छूटत हे मोर। तो संगवारी हो, अब घर पहुँच गयो ना, तो अब मैं एक बार फिर से नहाहूँ, काबर कि मोला गर्मी लगत हे बहुत ज़्यादा। और फिर कुछ बनाहूँ संगवारी हो खाए बर, भूख भी लगत हे। सुबह नाश्ता लेके गे रहे हूँ मैं हा पोहा बना के, पतिदेव भी खाइस हे और मैं एक साथ निकले रहे ना मन हा, तो पोहा वोहा खाए रहे हूँ संगवारी हो, थोड़ा सा ही खाए रहे हूँ, अभी भूख लगत हे फिर से, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन कंटिन्यू बने रहो व्लॉग में। अभी ज़्यादा टाइम नहीं होए वैसे, मतलब बताओ, अभी 9:45 होए संगवारी हो, पूरा 10 भी नहीं बजे हवे। और मैं जाके आ भी गया हूँ और बाहर इतना ऐसे लगत हे ना धूप की वजह से कि एकदम दोपहर हो गए, 12-1 बजत हे ऐसे लगत हे, लेकिन ऐसे नहीं है, टाइम तो होए ही नहीं है अभी कुछ। मैं ऐसे तो बाहर जाऊँ नहीं संगवारी हो, घरेच में रहिथों ज़्यादातर। और निकलथन भी ना तो हमन शाम को ही जाथन, कहीं भी जाथन दे बाजार वाजार या कहीं भी घूमे बर, त ना हमन ह शाम को ही जाथन। और दोपहर में निकलो नहीं मैं, तो मोला मत पता ही नहीं चले कि बाहर धूप इतना है करके। और सच बताओ ना संगवारी हो, तो घर के अंदर ना मतलब उतना ज़्यादा गर्मी नहीं लगे, काबर कि जस्ट पेड़ के नीचे ही हवे, बहुत बड़े पेड़ हे, तो पूरा छाया पड़थे पेड़ के, ओकर वजह से बहुत ज़्यादा गर्मी नहीं लगे संगवारी हो, नॉर्मल सा गर्मी लगथे। और सही बताओ, अभी हमन ह कूलर वूलर भी फिट नहीं करे हन, पंखा बस चलत हे, पंखा में ही हमन के चल जथे। और रात के टाइम तो संगवारी हो ब्लैंकेट ओढ़ के सुतथन हमन ह, काबर कि रात को थोड़ा सा ठंडा हो जाथे मौसम यहाँ पे, है ना, तो वही कारण है। संगवारी हो, दिशा का बनात हे आज सुबह सुबह, देखो तो वो स्पेशल। संगवारी हो, अभी ना हॉस्पिटल जाना है हमन ला, और टाइम नहीं है, जल्दी जल्दी यही बनात हों दे भेल ला। ना जी, कल थोड़ा जल्दी उठ गए रहे तो पोहा बना रहे हो नाश्ता में, बट आज थोड़ा लेट हो गई ना, तो टमाटर एक ठो और डाल देना रहिसे ना। गीला हो जी फिर एकदम खाए टाइम तक। चल, चलो फिर आ जाओ। टिफिन में डालो तुम। हाँ, ठीक। संगवारी हो, मैं ह दे चाय बनाए हँव और चाय पत्ती डाले भुला गए हँव, तो देखो कैसे दिखत हे। दूधे दूध कस दिखत हे ना जी। हाँ। ये मोर टिफिन पैक हो गए संगवारी हो, बाकी ये खाही। अब बताओ, हॉस्पिटल जाबे ना, तहाँ से कभी ब्लड टेस्ट के लिए बोल देथे, कभी शुगर टेस्ट, कुछ ना कुछ टेस्ट के लिए बोल देथे, तेकर सेती मैं आज खा के नहीं जात हूँ, धर के जात हूँ। गुड मॉर्निंग, जय जोहार संगवारी हो। आज सुबह सुबह से फिर से मैं रेडी हो गए हूँ हॉस्पिटल जाए बर। लड़की नाश्ता करत हे, ओकरे इंतजार हे बस, फिर निकलबो संगवारी हो। देखो कहाँ चले गया, चले गए डॉगी हा। डॉगी अभी तक बैठे रहिस संगवारी हो, सुबह के आए रहिस ते ना, अभी जस्ट गिस लगथे वहाँ, बाहर में नहीं दिखत हे। मैं बैठे सही कहा रहे। तो कल मैं यहाँ टेस्ट वगैरह करवाए हूँ, आप मन ला बताए हूँ संगवारी हो, तो मतलब स्कैन होइस हे कल, और आज ना ओकर रिपोर्ट ला डॉक्टर ला दिखाना हे मोला। डॉक्टर ला दिखा के पूछूँ अच्छे से, डिटेल से, काबर कि हमन ला तो रिपोर्ट देख के उतना अच्छे से समझ नहीं आए ना, डॉक्टर मन ला ही समझ में आथे ओकर लैंग्वेज हा। तो पूछूँ आज संगवारी हो डिटेल से अच्छा से। तो जात हूँ अभी हॉस्पिटल, अभी सुबह के 8 बजे हवे, और जाके वहाँ पे लाइन लगाए ल पड़थे, पर्ची उर्ची कटाए ल पड़थे, तो थोड़ा टाइम लगथे संगवारी हो, ओकर वजह से जल्दी जात हन हमन ह। चलो जी, मोर तो बैग पैक हो गई संगवारी हो, और आज नाश्ता मैं ऐसे ही बनाए रहे हूँ, मतलब भेल टाइप से ही बना दे रहे हूँ, काबर कि टाइम भी नहीं रहिसे, आज लेट हो गई रहिसे। चलो फिर बने रहो आप मन व्लॉग में, निकलथन हमन ह। संगवारी हो, रिपोर्ट दिखा दी हूँ मैं डॉक्टर ला, सब कुछ ठीक है। और अभी वही ब्लड टेस्ट, यूरिन टेस्ट जो हमेशा के, तो वही करे के लिए जात हूँ संगवारी हो लैब की तरफ। बहुत धूप बढ़ गई एकदम, बहुत ज़्यादा धूप है संगवारी हो। अभी लैब में मैं हा ब्लड दे के आत हों, है ना, ब्लड, यूरिन। हर बार आबे, हर बार कुछ ना कुछ टेस्ट है। मैं बोले ही रहेंव ना सुबह आप मन ला, खाली पेट जात हों करके, तो सही करे हों संगवारी हो, वरना अभी मोला फिर आय ल पड़तिस एक आध दिन। अब मोला एकदम जोर से भूख लगत संगवारी हो, जात हों कैंटीन की तरफ, कुछ खाहूँ, ओकर बाद फिर पति देव अगर टाइम मिलही त आही लेगे बर, है ना। सब कोई अपन अपन पति के साथ आथे संगवारी हो, लेकिन काय करबे, मोर पति ल टाइमे नहीं मिले बेचारा ला, मिलथे त आथे, है ना। छोड़े बर आए रहिस हे, अब लेगे बर पता नहीं टाइम मिलही त आही। फिलहाल तो अभी मैं कैंटीन जात हों कुछ खाहूँ करके, काबर कि सुबह से कुछ खाए नहीं हों, अभी 10 बजने वाला है, भूख भी लगत हे बे। संगवारी हो, घर पहुँच गया मैं यहाँ। अभी पतिदेव छोड़े बर आए रहिस हे और तुरंत चले गए, एकदम 5 मिनट में ही, मतलब रुकिस नहीं है, 5 मिनट ओला लगिस हे ओती आके मोला लेके घर छोड़िस हे। तो संगवारी हो, जो हॉस्पिटल वाला व्लॉग है ना, ओला इतना ही रखता हूँ मैं यहाँ। पता नहीं एडिट करे के बाद कितना लंबा होने वाला है, है ना। तो ये वाला व्लॉग ला इतना ही रखथन संगवारी हो हॉस्पिटल के। अब हॉस्पिटल वाला व्लॉग आप मन ला सीधा ना, जब मैं यहाँ डिलीवरी के लिए जाहूँ शायद उस टाइम पे बनाहूँ, हाँ उसी टाइम बनाहूँ। ओकर से पहले तो अभी वैसे कुछ नहीं है विजिट, ऐसी नॉर्मल विजिट है, तो सीधा वही टाइम बनाहूँ संगवारी हो हॉस्पिटल व्लॉग, क्योंकि ना हॉस्पिटल में ना मतलब अलाउ भी नहीं रहा है, तो मैं हाँ उतना खास ज़्यादा वीडियो बना नहीं पाऊँ, ओकर वजह से सोचत हों सीधा वही टाइम बनाहूँ करके। अभी के लिए एक ठो बना दिए हों संगवारी हो, ऐसे ही छोटा मोटा, है ना। तो पति देव बोलिस हे कि बना दे एक ठो छोटा सा व्लॉग ऐसे करके, तो बनाए हों संगवारी हो। स्टार्टिंग से बनाते हों ना तो कितना सारा व्लॉग बन जातिस, लेकिन मोर मन ही नहीं करत रहिस हे हॉस्पिटल वाला व्लॉग शूट करे के। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही रखथन। मिलबो नेक्स्ट व्लॉग में, ठीक है। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।